बिलासपुर जिला सीपा क्षेत्र के मुड़पार गांव म कार्यक्रम आयोजित कर गांव के उप सरपंच देवीलाल यादव के नेतृत्व म 14 पंच समेत गांव के करीब 200 लोगन मचखंडा सरपंच मनबोध साहू समेत प्रदेश कांग्रेस सरकार के रीति नीति अउ विचारधारा ले प्रभावित होके कांग्रेस के दामन थामिस। छत्तीसगढ़ मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर, जिला पंचायत सभापति राहुल सोनवानी अउ पूर्व विधायक दिलीप लहरिया ग्रामीण मन के कांग्रेस प्रवेश बर स्वागत करिस। ग्रामीण मन कहिन, भूपेश सरकार गरीब, मजदूर, किसान, आदिवासी अउ सब्बो वर्ग के विकास अउ कल्याण बर लगातार काम करत हे। सरकार के जनहित कार्य ल देखत हुए ग्रामीण मन कांग्रेस संग जुड़ गए। गरीब किसान के लइका, आप जानत हव, किसान तो मांगे पैसा, किसान के जे ग्राम जो तेंदुआ मुड़पार में राजेंद्र धीवर जो मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष हैं, उनका भव्य स्वागत हुआ है। आज इसमें हम सब आमंत्रित हैं। आज माननीय भूपेश बघेल साहब जी के जो कार्य है छत्तीसगढ़ के प्रति और जो विकास का गंगा है, बह रहा है, उससे प्रभावित होकर मचखंडा सरपंच और यहाँ के उप सरपंच यादव सहित कम से कम लगभग 200 लोगों ने कांग्रेस प्रवेश किए हैं। हुआ, मैं मुड़पार और हमारे तेंदुआ के सभी माताओं, हमारे बुजुर्गों एवं हमारे युवा साथियों का, सभी को मेरा प्रणाम है, क्योंकि जो ये सम्मान मिला है, सम्मान जो इन्हीं के बदौलत है, क्षेत्र के बदौलत, जो माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी, माननीय रविंद्र चौबे जी, माननीय मोहन मरकाम जी के कांग्रेस के अब प्रभावित होकर माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी की जो योजना है, चाहे किसान की बात हो, चाहे भूमिहीन मजदूर की बात। बहुत अच्छा लगिस। गांव-गांव म किसान के जोन लाभ मिलत जात हे, ओखर से खुशी मिलिस। एखर से प्रभावित हो करके कि ज्वाइन करिन, हमन अपन गांव के विकास करिन, एखर से जुड़े हैं। आप मन अपन गांव म का करना चाहत हे, जो कांग्रेस के हे योजना वाला, कैसा टाइप के प्रसारित करी अपन गांव म? कि जतका योजना हे, फिलहाल तो अभी गोठान के कमी हे, अउ आज तक कोई प्रकार के हमला लाभ नहीं मिल पाए हे योजना से। कुछ अभी 2 साल हो गए। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।